जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 5 बज गे हवय अउ हमन ह अभी करा बैठे हन। अभी लाइट गोल हो गे हवय। आज बार बार लाइट आथे जाथे, आथे जाथे हवय। स्थिति बर्फ बन गे हवय, लाइट के केबल लग गे हवय, है ना, अउ तो लाइट ला दे दे हवय, लेकिन फिर भी फेर आथे फेर जाथे। अउ मौसम मस्त ठंडा हवय, एखर ले ज़्यादा फर्क नहीं पड़त हे। एती बर पानी भी गिरिस हे, अउ आप मन कति पानी गिरिस के नहीं, कमेंट करके बता, है ना। तो एक झन दीदी के कमेंट रहिस हवय कि पितर पाख म हमन ह चिकन खा सकथन के नहीं, पितर नहीं मानत हन, लेकिन चिकन खा सकथन के नहीं कहिके, अम्मा से पूछ के बताबे कहिके। तो चला मैं अम्मा करा वीडियो ला लेगथंव, कैमरा ला, वो बताही आप मन ला। त बता अम्मा, पितर पाख म चिकन विकन खा सकथे के नहीं, एक झन दीदी ह पूछत रहिसे। हाँ। तो ऐसे कोई बात नहीं है, मोर बेटी बहू मन पूछे हे, बने करे हे, बड़े से सलाह लेना जरूरी है। यदि साथ म सासू अम्मा नहीं है कि संग म अम्मा नहीं है, तो मैं ही तुमन ला बता देत हूँ, महूँ तो अम्मे च हंव, है ना भाई। तो ऐसे कोई बात नहीं कि पितर पाख म मछरी कुकरी खाना वर्जित है, सब खा सकत हो। पितर नहीं मानत हो कुछ कारणवश, तभो खाए पिए बर कोई मना नहीं है। बरा चीला बना के खाओ, कुकरी मछरी रांध के खाओ। हमू मन ए साल नहीं मानत हन बेटी हो पितर, काबर के जो हमर छोटे देवर रहिस हे, तरकीडी म मास्टर रहिस हे, वो ह तेन ह खतम हो गे हे। वह 11 मार्च के खतम होए हे। त सातवां महीना चलत हे ओला खतम होए, त हम मन नहीं मानत हन, छोटे हे तभो। अब बना के तो खाए ला पड़ही। सीजन में सब घर बने रथे, त सब ला लालच लगथे, पड़ोसी ह देही त दू एक ठन देही, ज़्यादा नहीं देवय। त ओ दिन हम मन बना के खाएन, काबर के सबे परिवार जुरे रहेन। मोर बहू के भाई आए रहिस हे कोंटा ले, अउ बेटी दमांद आए रहिन हे, अउ हम मन सबे झन रहे हन। त हम मन, नोनी मतलब बनाइस मशीन म पीस के, वही बनाइस हे, अउ वही सब झन ला बांटिस हे। हमन अपन हाथ से कुछ नहीं करे हन, अउ कुकरी घला रांधिस हे। त ऐसे कि जैसे हमर देवरे खतम होइस, मैं अपने घर के बात बतात हंव। त 10 दिन म तो ओकर 10 करम होइस हे, 10 गात्र कहे जाए करे हन, अउ 13 दिन म सब बेटी बहिनी भांची भंचवा सब इकट्ठा रहिन हे, त घर के मन नहीं खाए कहिके बिसर डारथे 13 दिन। त वही मन रांधथे अपने हाथ म, अउ अपने मन परसथे बांटथे। त दू फर खाई के चार फर खाई, आखिर दुख ल तो धरे कोई नहीं बैठे रहे, सब खाथन, है ना भाई। त उसने पितर पाख म का हे, अड़हा पाख कथे एला। अब नहीं खाहा त एदे अब नवरात्रि लग जाही दू चार दिन म, तब भले मत खाहा जी, दुर्गा माता बिराजे रही जगह जगह, त खा सकत ह। उसे पूछ के काम ला करना जरूरी है। त मैं अपन बेटा, नाती, बहू, बेटी सब ला पूछत हंव कि एक तरफ तो धन संपत्ति, अब चीजें बस पैसे कौड़ी ले नहीं कहे, बेटी बेटा हे, दाई ददा हे, एहू मन एक प्रकार के एक ठो संपत्ति, एक ठो चीज हे, धरोहर हे। त मैं अपन बेटा मन से वही सवाल पूछत हंव कि का चीज ला प्राथमिकता देहव, धन संपत्ति ला के दाई ददा ला, बाल बच्चा ला? तेन ला मोला दूसरा वीडियो म बताहा। तब एक ठन अउ चीज पूछत हंव, आदमी ह अपन रंग रूप अउ पद चीज बस के अउ बल के घमंड कभी नहीं करना चाहिए। महाभारत को देखते हो टीवी म, मोबाइल म, सब म आथे। त सबके, पांडवों मन के गुरु द्रोणाचार्य हरे, अउ कौरव मन के घला गुरु द्रोणाचार्य हरे, अउ सब झन ल धनुष विद्या वही सिखाए हे। त रथ म अर्जुन के बैठे हे, बजरंग बली ध्वजा में हे सामने म, हैं, अउ भगवान श्री कृष्ण ओकर सारथी बने रथ हाँकत हे, अउ अर्जुन पाछू में बैठे हे। जब करण ह बाण चलावय, त अर्जुन के म लागय, त ओकर रथ ह थोरकन पाछू डहर खसकय। अउ जब अर्जुन ह बाण चलावय, त करण के रथ ह दूरिहा चल दय। त ओह अपन बल के एतका ओला घमंड रहय अर्जुन ला, कि ओला कहे, "देख पार्थ, मैं मारथंव करण ला, त ओकर रथ ह बने दूरिहा चल देथे, अउ ओह मोला मारथे, त मोर ह थोरेच कन टसकथे, थोरकन।" अइसे कहत हे। त तो भगवान अंतर्यामी हे, तोर सारथी बने बइठे हे, सब चीज के खेल ल तो उही करिस हे। भगवान ह त अकेला थोड़ी मार सकथे सब झन ला। त फिर भगवान ह सब चीज ल ओला बताइस कि तोर रथ म हम तीन झन बइठे हन, ओह अपन आप अकेला हे, त ओकर रथ ह दूरिहा खसक जाथे, तोर म तीन तीन झन सवारी हन, त कहाँ ले जादा दूरिहा जाही? अइसे कहिके सब चीज के ओला ज्ञान बताइस। अब मैं ओमन ला नहीं मारंव, अइसे कहिके कहे, हाथ जोड़ के भगवान के सामने में खड़ा होके भगवान ह सब ला कहिस, "सब मया जंजाल हे, सब देखे के मोह माया हे ए मृत्यु लोक म। त ये कोई नो हे, बबा ददा कुछ नो हे, मार अर्जुन सब ल, अइसे के। त भगवाने के देखाए रास्ता म अर्जुन चलिस हे, तब जाके उनकर जीत होइस हे। त वही ला सियान मन कथे, बालकपन म खेल गंवाए, खेल खेल के बिताए, अउ जवानी म मया जाल म भुलाए, अउ आइस बुढ़ापा, अउ तन ह डोलिस, अउ आँखी ले पानी चुहिस। त आदमी ह लइका जात ले कुछु करे के, कुछु बने के, ओकर म मन म ठाने रहिथे कि मैं दे चीज करके देखाहूँ, दे चीज बनहूँ, अइसे कहिके। त लइका जात ले सब चीज ल दाई ददा मन सिखोवत जाथे। तब बेटा मन तो का कथे दाई ददा मन के बाते नइ मानव, बाकी अपन सिखाए के फर्ज बनथे। माँ बाप ल छोटे ले बड़े करथे, त ये गलत रास्ता हे बेटा, ये रास्ता म झन जाए, ये सही रास्ता हे, एमा जाए, अइसे कहिके। त सिखोए ल तो दाई ददा दुनिया सब जानथे, अब धरना नइ धरना तुँहर ऊपर हे। शुरू सियान मन अनपढ़ गंवार रहे, तभो ले घर म कोनो पहुना सगा आ जतिस, त पहुना आए बेटा, फलाने ढेकाने नता हे, बबा हे, बूढ़ी दाई हे, पाँव पड़ ले कहे, त वो लइका मन केतका बढ़िया सुंदर आदर सत्कार के साथ दुनों हाथ म जाके गोड़ ल छू के पाँव परे। वही गुन ल दूसर गाँव म वो सगा ह जातिस, त वहाँ गोठियाए, फलाने के नाती हे गा, ओकर लइका, ओकर दाई के कहत देरी रहिस हे, तहाँ दुनों गोड़ म, हाथ म गोड़ ल मढ़ा के टप टप पाँव परत रहिस हे, वो लइका कतका संस्कारी हे। अइसे कहे त दाई ददा के मान सम्मान इज्जत होथे, हैं, अउ लइको के होथे, अउ ओकर आगे ओकर आशीर्वाद मिलत रथे सियान मन के, त आगे आगे जाथे। अउ अब के लइका मन ला फलाने सगा मन आए, बेटी बेटा हो, पानी दे दा, अउ पलगी जोहार कर लो, अइसे कहिके कहिबे, ओमन नइ जानत रहे, त अइसने जइसे सगा आगे, त बताथन त अब के मन ह तो ओ माड़ीच कोहनी ला छू के पाँव ल परही, ओला तो छूबेच नइ करे। काबर? अउ एक हाथ ह तो पाकिट म रहिथे, मोबाइल गिरे मत। वो ह तो जीवन साथी बन गे मोबाइल ह आजकल बेटी बेटा मन के, बहू मन के, नाती मन के, सबके। त पाँव परे म माथा नइ खियाए, सुंदर आदर के साथ दुनों गोड़ ल छू के अउ पाँव ल परे करय। दाई ददा हे, गुरु हे, हैं? सास ससुर हे, सबके। त उसना माड़ी ल छू के एक हाथ में से पाकिट ल झन धरे रहे करा, मोबाइल ह गिर जही कहिके, थोकन देख ताक के काम ल करे करा, जग हंसई मत करे करा। अउ एती बर के ला बताही, अब नानकन डमरुआ ह कांव कांव करत हे एदे। अब किस्सा कहानी सुनाए के मोला टाइम नइ मिलय, बेटी बेटा हो, काम म व्यस्त रहिथंव, अकेला हंव। उहाँ मौसी ह चल दे हे बिलासपुर, है ना भाई? अब एकर तो देखभाल कम होथे, बेचारा ला मालिश उलिश बस कर देथंव, खाना पीना बना, एकर कपड़ा लत्ता धो, एकर बबा जी के कपड़ा धो, एकर ददा जी के कपड़ा धो, फेर अपन ला, फेर एकर मम्मी के ला, धीरे धीरे मना मोला 12-1 बज जथे। अउ फेर खा पी, अउ थोड़ा बहुत पेपर ऊपर देख ले ज्ञान के बाद, अउ फेर बर्तन भड़वा मांज, एदे 5 बज गे, 5:15, अब लाइट ह फेर आथे, फेर जाथे। अब आँखी कान घला नइ तकावय, बेटी बेटा होवय। अब धीरे बाने जात हंव लगहूँ, दाल भात चढ़ाहूँ, सहोलिया साग, दाल भात ना बेटा। हाँ, त अब बाद म आने किस्सा सुनाहूँ, आय।